हर हर महादेव गाइज, राधे राधे। तो फाइनली गाइज हम बता दें कि तबीयत तो ऐसे अच्छा नहीं कि ख़राब बा, पर फिर भी आप लोग के खुशी खातिर, अपना दिल के संतुष्ट करे खातिर हम एगो कृष्ण भगवान के भजन लेके आ गए आप लोग के समक्ष। और अच्छा लगी तो चैनल के सब्सक्राइब और कमेंट शेयर जरूर करें। श्याम आप